आज तो बहुत जोरों से भूख लगी है, क्या खाऊं? अरे वाह, इतनी सारी कलरफुल आइसक्रीम। सबसे पहले कौन सा खाऊं? चलो रेड वाला आइसक्रीम खाता हूँ। बहुत टेस्टी। अब कौन सा खाऊं? चलो ब्लू वाला आइसक्रीम खाता हूँ। बहुत टेस्टी। अब कौन सा आइसक्रीम खाऊं? चलो येलो वाला आइसक्रीम खाता हूँ। चलो अब ग्रीन वाला आइसक्रीम खाता हूँ। बहुत टेस्टी। दोस्तों, अगर आपको मेरा आइसक्रीम खाने का वीडियो अच्छा लगा तो जरूर लाइक करें।